तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। कि हमरा साथे अन्याय कैले है। छोड़ द मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ द मोह कि हम बिहार में मंत्री ही। ऐसन कई एक मंत्री बन जैतन आगे जा करके। तोरा डिक्लेयर कर देवे के चाहियो। तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। लेकिन मन में थोड़ा पीड़ा है, पीड़ा नेतृत्व से है। जिनकर हाथ में नेतृत्व देली और नेतृत्व करे छथि, उनका थोड़ा जुझारूपन दिखलावे के चाहिए। हम देखलिए जिनका पास कोई पूंजी नहीं है, थोड़ा दिखावा है, नाटक ज़्यादा कर रहा था, तो ज़्यादा सफल हो गलन है। हाँ, पैसा उनका ज़्यादा हो सके है, हमारा पास पैसा नहीं है, लेकिन इतना जनमानस हमारा पास है कि हमारे नेतृत्व के जरूरी पता हो। लेकिन कम से कम हमारा तो 30-35 विधायक ये जीत के अलन है। नाम गिनेबो तो देर हो जेतो, लेकिन दू चार गो गिना दे। औरंगाबाद के गोपाल बाबू, जब तक हम न गेली हल, कहलन कि सब लोग कहलन कि जब तक जीतन मांझी और संतोष मांझी नहीं तथुन तब तक हम वोट न दो। हम गेली तो बड़ा सहर्ष मन से कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। रफीगंज के भी बात वही हल। लास्ट चुनाव होल, 10-12 हजार आदमी हलन। वहाँ के भी लोग कहलन कि अब हम चुनाव जीत जेबे। वजीरगंज के हाल वही हल। यही प्रकार से कई एक नाम, ज़्यादा नाम कहे में थोड़ा सा गलत भी हो जाए। मीडिया के साथी लोग है, बड़ा हमरा से प्रेम कर रहा, दूसरा दूसरा के बातों भी कर दे है, तो यही वजह से सबके नाम हम ना ले कर यही कहब। और हम कहब अपन समाज के, हमर मुसहर भुइया जाति के समाज के लोग इतना बढ़िया से गोलबंद होलन है और ये मंच पर आकर के जब बोला है तो हमार दिल गदगद होवे है और उनको दिल भी गदगद होवे के चाहिए कि आज तक कोई भी हमार समाज के ई पोडियम न दिलन हल, ई स्टेज न दिलन हल। आज जब हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर बनल है तो आज साधारण साधारण कार्यकर्ता भी इतना निमन निमन बात बोल दे है कि दूसर के तो जरूर जलन हुआ होती कि ला भुइया मुसहर में भी इतना बढ़िया बढ़िया बात बोला है, लेकिन हमरा गौरव हुए, हम गर्वान्वित हुए कि मौके न दिला हल तो ओकर तो हिसाबे न हल। अब आज नेतृत्व के हम ई कहल चाहे, हमर कार्यकर्ता में कोई कमी नहीं है। हमरा काहे छह सीट मिलल? ढूंढे ढाने तोड़े तान, ताके राखे दुनिया मान। हम ठीक है कि हम उस समाज के आदमी ही जे संतोष करे है, जे मिले है सेकरे में, वो तो लाचारी है। अब यही कारण है कि आज तक भुइया मुसहर के समाज पीछे है। जे मांग न करत, जे स्ट्रगल न करत, तो ओकरा रिजल्ट कहाँ से मिलत? तू बड़ी ऑर्गेनाइज कर देबा, पाँच जिला कहला, 10 जिला कहला, 20 जिला में कहला, अब तोरा कह देतो कि तोरा अल्लाह पाँचे सीट देबो हम, तब का करबा तू? जैसे अवरी कैला, हाथ गोड़ मरोड़ के बैठ गेला। जब अभिनंदन समारोह है तो हम कार्यकर्ता के मनोबल बढ़ावे ला कही कि का समझा है कि बोधिया में टिकट हमरा मिल जात हल तो हार जीती हल, शेरघाटी में मिलत हल तो हार जीती हल, गुरुआ में मिलत हल तो हार जीती हल, मखदूमपुर में मिलत हल तो हार जीती हल, इवन वजीरगंज में भी हम जीत जीती हल। हमार कार्यकर्ता में कोई दोष नहीं है। दोष नेतृत्व में है कि ओकर मांग करे के क्षमता नहीं है, लड़ाई करे के क्षमता नहीं है। इसलिए जे अभी है सत्ता में, राजनीति के सत्ता में, वो जरा मनोबल बढ़ावा। और मनोबल तो हम तो इतना तक कहे हो, ये बात सही कहे कि आज के ज़माना में राजनीति में पैसा की जरूरत है, लेकिन हम कह सके कि पैसा की जरूरत नहीं है। हमर कार्यकर्ता इतना मजबूत है और कुछ हमरा साथ देवे वाला भी है। अगर हम भी कह देती हल कि हम न देव 50 सीट तो हम चुनाव तोरा साथ जान रहो, झंक मार करके हमरा 20-25 सीट लोग देतन हल। लेकिन नेतृत्व की तरफ से मुंह निकलल कभी एको बात ऐसा न निकलल, निकले के कही। बच्चा जब तक रोवे तब माय न दूध पिलावे है, ई जमाना है। तू एकरे में संतोष कर गला तो ये तो 6 सीट मिलो, हमरा तो लगा लो कि 2-4-5 सीट पर कहीं न खरीद कर देते हम लोग। अब तू मान लेता है तो सिर्फ एक अध्यक्ष के बात न है, अध्यक्ष के कोठरी में भी जो लोग है, प्रधान महासचिव है, उपाध्यक्ष है, सचिव है, बहुत से लोग आकाश पाताल भी लोग है, तो सब भी लग रहा है। ई सब के चक्कर में पड़ करके तोर मन के एकदम संकुचित कर दे तू, तोरा समझ रहा तू ना कि तू का है, तोरा में बड़ी शक्ति है और शक्ति एकर बल पर है, हमारे समाज के बल पर है। आज अगर हम बोल दे कहीं तो कम से कम दर्जनों विधायक कहलन है कि तू न खाली कहली कि भाई हम जीतन मांझी के साथी ही तो हमरा तो वोट मिल गए। इतना शक्ति तोरा में बन गलो है और तोर समाज पहिलका ना हो, अब सब राजनीति में जागृत हो गलो है। जरूरत थोड़ा यही हो, ये समझवा के सब लोग काटको है, वोटर लिस्ट में का नाम ना हो। आज SIR चले हो, SIR अच्छा चीज है, लेकिन तोर ये हियार्की हो, पार्टी प्रबंधन हो, वोट जोड़ावे ला कहीं कोई काम न कर को है। और न तोरो मुंह से निकल लो युवा, तोरो ही कहे के चाहती हल कि SIR हो गेल तो दूसर के है 4-4 को वोट और हमार 5 वोट से 1 वोट लिखाई है, जोड़ावे के चाहिए। और जब हमार सब बात जुट जाए तो हम कहे ही कि ये लोग आज तगवा लेकर के चले थे कि हम मुख्यमंत्री बनाब और फलना बनाब, ओकरा से ज़्यादा ताकत हमरा मुसहर भुइयाँ समाज में है, हम नहीं कर सकते। एकरा लिए यही करी पड़तो, एक वोट विकास में हथू, टोला सेवक हथू, जितना हमरा अमला हथू सबके लगा दा कि वोटर लिस्ट में नाम को जुड़वावा। और दूसर आंदोलन करा, हम भी आंदोलन में साथ देवो कि आज सरकारी महकमा में पोस्टल बैलेट चले है और पोस्टल बैलेट से वोट पड़ा है, लेकिन हमर मजदूर गरीबी बस जो बाहर चल रहा ईंटा भट्ठा पर चाहे काम करे पलायन के लिए हो, तोरा ताकत ये हमरा है ताकत 10-20-50 लाख वो लाका के हम खनी के वोट दिलेबी, जैसे दूसरे समाज के दिला हुआ है। तो हमरा ओकरा लो लड़ाई करे के चाहिए कि सरकार ये इंतजाम करे, रजिस्ट्रेशन करे कि हमर भुइयाँ मुसहर यानी मजदूर लोग बाहर कितना कमाई गेल है ओकर रखे रिकॉर्ड, और रिकॉर्ड रखे तो या तो पोस्टल बैलेट ओकरा दे दे और ना तो ओकरा मंगा के वोट दिलावे के सरकार इंतजाम करे। एकरा लोग तोरा आंदोलन करे पड़ते। और ई दूत आंदोलन करवा तो हम कह सकियो कि जब मुख्यमंत्री के लिए दावा कर रहा कि हम 18 तारीख का मुख्यमंत्री बन जेबै, तू मुख्यमंत्री बन जेबा अगर ये बात हो तो ये हम कह चाहिए। ई बात ना क्या अकेले, ओकरा साथ तो कोई न देत है, एगो लोग देत हती गलतफहमी से, लेकिन तोरा साथ कुछ समाज के अगल बगल के लोग भी तोरा साथ हो जाते हूँ। खाली दिल थोड़ा सा चौड़ा और मोटा और मजबूत करे के जरूरत हो। लड़ा बोला, हमर बात ना जाए थे प्रशासन में, ना जाए थे लोग के बीच में, बतावा ना। कहल गेल हल कि तोरा दू लोकसभा सीट देबो, आज राज एक लाख और राज सभा सीट देबो। अब आज ही आज टीवी में देखे थली बटा गेलो राज्यसभा के सीट, तोरा कुछो न मिले वाला हो। मिले या न मिले तोरा मुंह से तो बात निकले के चाहिए। तो प्रवक्ता का करे था तू का करे था कि इतना न मांग करे कि हमरा तू वोट ना देबा तो हम तोरा साथ ना रहबो, तू हमरा टिकट ना देबा राज्यसभा के तो हम तोरा साथ ना रहबो। बट गलो 5-7 गो सीट हो, 2 गो बीजेपी और 2 गो जदयू आ एगो लोजपा, 5 गो चल गलो, तोरा कुछो न मिले वाला हो। हमरा तो मन हो कि तोरा डिक्लेयर कर देवे के चाहिए। ठीक है तोरा पास ताकत नहीं है उतना, लेकिन चुट्टी पर हाथी के पैर पड़े है तो चुटिया जरूर छटपटा है हथिया के काटे ला, भले हथिया के कुछ ना होवे लेकिन वो छटपटा है। और उसी हमरा छटपटाए के चाहिए और कहे के चाहिए कि हमरा साथ अन्याय कैला है। आज वोटिंग परसेंटेज में भाजपा के बाद तू ही है और स्कोरिंग रेट में सबसे ज्यादा तू ही है, तो फिर कौन ऐसा बात है कि राज्यसभा के सीट तोरा ना देतन वो। अब ये अगर सोचवा कि हम केंद्र में मंत्री ही, हम राज्य में मंत्री, मंत्री पद छोड़े पड़े तो पार्टी न चलतो। छोड़ दा मोह कि हम केंद्र में मंत्री ही, छोड़ दा मोह कि हम बिहार में मंत्री ही। अगर हमारे संगठन तैयार हो जाए तो ऐसा ऐसा कई एक मंत्री बन जेतन आगे जा करके। थोड़ा डिक्लेयर कर देवे के चाहिए, बुलावा अपन प्रवक्ता से कि सुन रही है कि राज्यसभा के टिकट अप्रैल में होने वाला है, हमरो हिंदुस्तानी अवाम मोर्चा सेकुलर के वो मिले के चाहिए। लोकसभा सीट में ही कहल गेल है, न करबा तो हम तोरा साथ न रहे के विचार करबो। करा ना का होवत, हम मंत्री पद ना हली तो हम न जीत हली। तो कहे के मतलब ये, अब ये कुछ हम कहियो कि इनका पर बेचारा नारायण जी के का कहलो, नारायण जी के गलती होले। आज 9 गो जिता जी, जीतन मांझी तो अकेले हले तो गांधी मैदान में जुटा ले हले सामान्य आदमी के। ये गलती नारायण जी के हले। कहता हल नारायण जी 5 गो बस दे की हल, कल 2 लाख रुपया खर्चा होता हली भर जीते हल। तो करे के जैसे और लोग यही करे है और हमरे हम दिया के ले जाए, दूसरे को थोड़े ले जाए। यही बहाने अपन जाके के खिलैती हल भी, जरा टहला भी देती हल, 5,000 लगते हल, 5 लाख। ये गलत तो कैला। अब ये तो हो गलो कि भुइया का पुजाई कुछ न बुझाई, सीधे हो गलो। ठीक है तो कहला, लेकिन एकरा ला इनका दोष ना हो, नारायण जी के दोष ना हो। नारायण जी कहला हो नारायण जी तोरा का कमी हो, कोई प्रवक्ता तोर बोल लो, तो प्रधान सचिव कोई बोल लो, का कहते नारायण मांझी को तू पैसा दे हो। अगर कह दे तू हल्के नारायण मांझी 10 गो बस कर रहा, तोरा अमीर रोमित बाबू कम से कम यहाँ जिंदा है, अकेले 5 गो बस देते थे तो 500 आदमी कैसी आ रही तोरा। तो मैनेजरियल के दोष हो, तोर दोष हो, ये नारायण मांझी के दोष ना है। तो कहे का मतलब है कि राजनीति करे तो दिल से मैं कड़ा होकर जरा करा और रिस्क ला। तू ही हला लजी 2017 में पत्रकार भाई सुन ला, ताल कटोरा स्टेडियम में हम जब कहली कि हम मीटिंग करवाई तो घड़ी कुछ ना हलानी, कोची बोले यूनिसेफ के कोची तो हलन लन पापा तो हम तो ऐसा ना कर देला ताल कटोरा में, तू औसन काम कहाँ कैसे कर वो तू। हम कहली कि देख जीतन मांझी जो सोचे है से करे है। एक मजदूर के बेटा सोचल कि राजनीति में आवे है तो हम राजनीति में अली ना, ऐसी ये करब तोरा जे काम करे सो करा। अब इतना बढ़िया 2017 में ताल कटोरा मीटिंग कैली कि वहाँ के पत्रकार मुँह खादे कहे लगल, मांझी जी ई भाजपा और कांग्रेस के सिवाय दूसरा के इतना हिम्मत न हल कि ऐसा कार्यक्रम हो से कैली है। मन के थोड़ा कमजोर मत कर संतोष जी, ये कहियो। अरे जीतन मांझी के पीछे तो रामजीत मांझी हल की हरवाहा, और संतोष मांझी के पीछे होकर बाप जीतन मांझी है कि भारत सरकार का मंत्री। वो काहे मन में छोट करा है? कहे के मतलब ये है कि आगे लड़ाई यही हो, आगे लड़ाई तो हर जगह संगठित करके रह काटो तोरा 5 सीट दो, तब का करबा तू? तैयारी थोड़ा करे के चाहिए कि हम कम से कम 100 सीट लड़ब, और 100 सीट लड़ब तो दोनों बात होगा। लड़ जाए तो 6% वोट आवा तो हमारा मान्यता प्राप्त हो जाए, अगर जीत गई 10-15 सीट तो भी मान्यता प्राप्त हो जाए, हमरा मिल जाए। इस उद्देश्य लेकर के तोरा आगे के चले के चाहिए, उद्देश्य सदा हाई रखे के चाहिए। अब जब तक आकाश पताल के साथ लेके चलबा तो ये काम ना हो। तो गुण हम तो कहियो कि मन के बड़ा ऊँचा करा, और हम साथ ही हो जी। अरे हमरा 3 लाख रुपया मिले है, लमनी में धान में भुइया बोला है। आज बतावा ना, नारायण मांझी के जो गलती है कोई करते जी, अब पत्रकार के कहवे तो दूसर बात तो हम कह देवे। हर MP MLA commission ले जी। हम पर साल वाला कहली कि 5 लाख 5 करोड़ मिला हो ना भाई, अगर 10 पैसा मिले है तो 40 पैसा ने 40 लाख हो जीतो। सब पार्टी के हम दे दिली कि ले कर में गाड़ी खरीद को खैर फलना कर, ई ना करे खातिर के दोष है। और यहू साल अगर चाहबा तो हमारा पैसा के जरूरत नहीं है, हम वो 2 साल देबो तो 40-40 80 लाख हो जीतो। 80 लाख कोई पार्टी को होती तो मामूली बात है जी। तहसीला तो कम से कम तहसील बाबा न 5-10% पर जाए तो 5% पर दावत हो, 5% पर लेकर के करा। ए भैया तुहानी सब एक दूसर बात मत बोली, पत्रकार लोग हमें बतिया के दूसर बोले बात कर दे थी। तो कहे के मतलब हमारा पास ताकत है, हम कर सके, खाली मन बनावे के चाहिए। इसलिए ये बात सही कहला कि हमनी के सिर्फ गए और मगध न करे के नहीं। हमनी पूर्णिया में मामूली आदमी है थी, हमनी के मुंगेर भागलपुर में मामूली आदमी है थी, हमनी के यहाँ तक बेतिया उतिया में भी आदमी है थी। सब जगह हमनी रंग अच्छा से कर सके, लेकिन एकदम निष्ठा करके रहा कि अगला पार्टी में हमरा 100 सीट मिले के चाहिए, हम लेवे 100 सीट, और ना तो इनकलाब जिंदाबाद अलग झंडा लेकर के हम चलोगे। इन तैयारी करा, तोर समाज तोरा साथ हो गलो है, अब तोरा साथ देवे ला भी 1-2 समाज हो। हम तो पहले ही कह दिलिए कि भूया मियाँ एक बार और भूया भूमियार एक बार, हम नारा दे दिली है, लेके चलवे सबके। और यहू में हो तो हनी कह देवा कुछ कुछ तो जीतन मांझी कुछ कुछ तो बोल दिल। कहे का मतलब ये हमरा कहे है कि भाई हम 2-4 गो के साथ लेके चल सके ही नहीं, चाहे अति पिछड़ा हाथ चाहे पिछड़ा हाथ, अकेले ना रहे। हमरा 5% पूंजी है तो हमारा सुधिया जरूर मिल जात, और मिल जात तो हम केकरो से पीछे न रहे। तो ई वजह से इतना बड़ा जीत होले है नीतीश कुमार के और नरेंद्र मोदी जी के, हम भी प्रशंसा करही, बहुत उनका हम धन्यवाद दिए। लेकिन जरूर हम कहिए कि समुद्र मंथन में एक चिड़ैया कैसे जा हलै, चोटवा मार के चला हले हले, तो भगवान राम से कहती कि अब तक तो चिड़ैया ऐसे करा है, तो कहती चिड़ैया के समझ नहीं रहे, उसका मनसा तो है कि हम कम से कम समुद्र के सोख लेंगे। तो वैसी हमनी के मनसा रहे के चाहिए कि हम ऐसा करब, चूँकि हमारा साथ तो धोखा दिला है ना केले है, साफ हम कहिए हमारा साथ बेमानी केले है, दोनों बार बेमानी केले है, हमरा कम समझ ले है तुम, और हमरा तू कम समझ के गलती कैले है, और वो गलती दोहरेबा तो हम भी अपना रास्ता अलग लेबो। हम तो भाई यही कहबो, पार्टी के नेता तू है, पार्टी के सर्वस्व तू है, जे विचार हो तो करिहा, लेकिन हमरा अगर संरक्षक में रक्षक माना है तो हम तो रहनी की यही राय देबो कि तोरा ऐसे ही करे के चाहिए, तब आगे बढ़ो, न तो न बढ़ो।